इतना चैलेंज करत आई आ तू अभी ले मुँह देखत ला निहुरा के मारा ऐसा कि भर मुँह माटी ले ले तब नहीं कहे कि आज के रात न छोड़ा तब लगी गोड़े पर गिरे न गोड़े पर गिर गई तब कहिया कि का कहत रहलक हो सच कह रहे ये तो तो जब तुझसे नहीं हो पाओ तो कौन 2025 को मैकेनिकल इलेक्ट्रॉनिक चीज़ आई ला के दे दे आ नहीं तो वो अपने हाथे कोड़ ले या नहीं तो तेल लगा के कोड़ दिए। जब तुझसे इतना चैलेंज करने के बाद तो कुछ कोई नहीं खे पाओ तो मंगबे करी ना क्रेन मंगबे करी मैकेनिकल चीज़ इलेक्ट्रॉनिक मंगबे करी आ तू भर मुँह करिका लगा के घूम। सच कह रहे ये तो ई सारे मऊ जौन गोड़वा पकड़ के बैठल बा गोड़वा पकड़ के सुहुरा के इतना पनिया दिल बा कि एकर गर्मी के बर्दाश्त नहीं होता। आ ई सारे कपारे हाथ धरता कुछ करत नहीं बा। ई सार साफ मऊगे बा। उनसे बार बार बतिया कही ना कि भोजपुरी के जौन कलाकार बा लोग 2-4 गो लोकल सोकल कबाड़ी कलाकार बा सब कौनो चीज़ के मुमकिन ना सब नामुमकिन बा। कुछ भी कह सकता ना सब तो इन्हन का डांस देखा कितना खतरनाक डांस बा। जैसे बुझाता कि इन्हन का डायरेक्टर सन्नी लियोनी द्वारा पेश कइल गइल बा। जो डांस का स्टेप चलता तो कितना खतरनाक बा देख के पक्का कहतनी आँख उलट जाई। भाई हो करे देह में इतना गर्मी बा अगर एकर ख्वाहिश पूरा ना हुई तो एकर लगावे बेडवा पर एक कुर्सिया पर सुतले मर जाइए। इस सार मऊ के इतना पाँप पड़ी कि सार के पिलुआ पर जाइए सब जियते। सच कह रहे ये तो तो भैया आज तक तुम लोगन ये सुनले हो कि 2 इंची का छेद बा एकर आगे पीछे छेद बा हई बा हो बा लेकिन ई जो मॉडल आइल बिया एकर 72 गो छेद बा। तो तू खुद कंफ्यूज हो जाएगा कि हम यूज कौन करी हमके यूज कौन करे के बा। तो भाई वो अन्हारे में अगर ले जेबो तो पक्का कहीं ना कहीं गलत फहमी हो जाई कि जब भी यूज करत एकदम मरकरी जरा के तभी पता चले कि कौन छेदा यूज कर जाला 72 गो में से। अरे हंसो मत भाई। कहतु ते धनी अरे ससुरारी अरे बुर्बक चपाट जब तोर ससुरारी बा तो उसे का पूछत है बैग उठाओ और ससुरारी पहुँच जो पूछले का जरूरी है परमिशन का लेने की जरूरत बा। ससुरारी गए पक्के को परमिशन थोड़ी लगेगा। जूता मोजा टाइट कर और कॉलर उठा के चल ससुरारी। सच कह रहे ये तो कहतु ते धनी अरे ससुरारी कहतु ते धनी अरे ससुरारी अरे जाए बात तो जो अच्छा हमारे देवता समझ जो ठीक बा बाकी हल्ला मत कर जाए के बाद जो आ जाके मिल के आओ ढेर हल्ला मत कर दिमाग होता खराब। ताही ठाही करती नेवानवे जान ताही ठाही करती नेवानवे जान। ससुरारी में जाके नेवान करे के मन बा तो जो ओकर भाईवा गाड़िया माथा लगा के उलाट दिया सब ओकर बाद नेवान तोड़िए हो जाइए तोड़िए न नेवान हो तो कहिए का कहत रही। अरे तो कि नेवान करे के बाद चाहे नहान करे के बाद तो जो अपन धन लेके आओ घरे ओकर बाद नेवान कर चाहे नहान कर दूसरे घरे जाके अगर मस्ती करबे तो पक्का गाड़ी में लाठी हो जाइए। सच कह रहे ये तो
ई सर जौने सीना पर हाथ धके हिलावता है कि ऐसे ही पता चल जाता है कि हाथ से हिला हिला के बर्बाद हो गइल बा और ई कहता कि हम ससुरारी में जाके और करती नेवान बाक सारे बुर्बक। सच कह रहे ये तो आप बहुत खूबसूरत हैं। हम आपको नहीं जानते, फिर भी क्या आप हमसे दोस्ती करोगी? बहुत खूबसूरत बिया तो उसे दोस्ती करके का ओकर गाँव मरबा। खूबसूरत बिया तो अपने खातिर बिया ना, तोहरे खातिर नहीं ना। खूबसूरत देख के पीछे कुत्तन खान पड़ गई बड़े। सच कह रहे तेरी औकात है मुझसे दोस्ती करने की। तेरी औकात है मुझसे दोस्ती करने की। जब एक बार पकड़ के 4 गो रेल लेना सधा के तब उहे केस जाके रिखाला कि हमार बलात्कार हो गइल बा, हमार रेप हो गइल बा। ये मेरा औकात देखत तारू। तुहनिए लोगन ऐसन आदमियन का गणिया मराला, गणिया मरा जाला तो फिर पूरा लोग जान जाला कि केकर कितना औकात बा। प्यार से कहता तो ज़्यादा चर्बी चढ़ गइल बा तुअरे, नइखे समझ में आवा प्यार का भाषा। सच कह रहे भागते हो कि नहीं यहाँ से? एक बात की होगी तो आई लव यू बोलोगी, एक बात की होगी तो आई लव यू बोलोगी। चल हट। आज कहता है कि एक बात की होगी तो आई लव यू बोलोगी और कल बोलेगा कि 2 बात की होगी तो हमको दे देगी। केहू के ई पता नहीं रहेला कि 1 बाप का बा कि 4 बाप का बा। लेकिन ते ऐसा क्वेश्चन कर दिले उसे कि ओकर गाँड फाट के हाथे में आ जाई, तोरे सवाल को जवाब कहाँ से दे। सच कह रहे ये तो